हो आणि मालाचा झोका बी पाहून करायचा। Hey everyone, welcome back my YouTube family. कैसे ना तुम मैंने I hope सबके ठीक है होगा। मैं भी चाहूँ तुम सबके ठीक है रहोस्, भगवान की कृपा तुम ऊपर बन रहोस्। तो आज मैं आए जाऊँ यलबुङ। यहाँ का चलो तो कल से यलबुङ festival, adventure festival, मतलब अब टेंट सेंट लगाए के अब आज का है कि कल से एडवेंचर बनकर अब टेंट लगाए के घूमे जाए गोला मन का, लेकिन अब हुए नहीं एक से ओसन वाला हुआ थे प्रोग्राम चलो थे 3 दिन का रहे। कैसन कैसन भी 3 दिन नहीं, आज कैसन भी उके देखा सेकंड दिन का कैसन भी, थर्ड दिन का कैसन भी, मैं कहाँ जाऊँ सब देखा दे, आगे बढ़ते रहो गाइस। तो एखन फेस्टिवल का मजा लो। ऐसे नहीं पीछे बटे से तो प्रोग्राम शुरू हुई जाए। तो मैं थोड़े dress up change करेगा, उनका चेंज लुगा महिला भी जाए। तो एखन ऐसे नहीं तो आगे बढ़े से देखो भाई गाइस। पानी देखे हमका गाइस एडवेंचर में पानी पिए, पानी ऐसे में पिए हुआ थे, दोसर सिस्टम में नहीं एकरे में पिए पड़ी। अरे अरे खाइदिनु एक गिलास पानी खाइदिनु न, सर्टे तान्नु न। यहाँनिर चहल पहल देखिँदैछ यो हाम्रो। तो गाइस यहाँ टेंट लगा लग, नीचे भी टेंट है, टेंट लगा लग एखन हिने ऐसन है। तो 3 जन का प्रोग्राम है के। तो एखन बात करते तीन में से देखा जाता हूँ टेंट कैसन लगान के भी सिखाता है ना, और नीचे बड़े बनाए के। और मैं तीन में से बात करते और हिने अगर कैसन कैसन सीन है वो भी देखा हुआ गाइस तीन मन के। यहाँ से I mean first हुने जाब देखे टेंट मने कैसन लगाए के। मैं भी थोड़ी मोड़ी सीख पड़ी तो एडवेंचर में जाए पड़ी एंड फिलहाल जाए नहीं सकें तो बातें तो जाओ होगा नहीं तो होइन एखन जैसे नहीं देखते जावे ऐसे जाते हैं सबके, मैं भी जाता हूँ। तो देखि सकबा गाइस हिने आदिन भीड़ दुई जगह में से टेंट बनाई सिखाबे हो। तो यहाँ ऐसे नहीं कुछ नजारा, टेंट है को। तो फिलहाल एखन नहीं कही रहन सिखाबे होगा एखन, तो फिलहाल इसी नहीं। तो यहाँ बनाई सिखाबे हो। ऊपर से आगे मैं खाना खाई जाबू होगा दाना तो मैं जान। तो ऐसा नहीं कुछ नजारा इन्हें कर। और तोर भाई से जाते हो एखन से फिलहाल बातें देखो एखन भूख लागो तो मके सका तोला हो। गाइस यहाँ देखे सकबो टेंट बनाई सिखाता है ना, देखा है हमें तो जानिए ना एक एक सिरवाए दिन कितना जगह बैठ के आए है ना। तो फिर नज़ारा कैसन लगला guys please comment करबो है ना। तो करे को उनके करे तो मुझे तो भूख लागो तो सक्का तोला तो मैं निकल एखन खाना खाए के मोर छोड़ा मैंने हिने साउंड सिस्टम भी रे। और इन्हें ऐसे इवन के भी देखा का कर रहा है कैसे नहीं कही है गाइस। बात कर पहले के जमाना में क्या कर रोत रहे कैसे रोत रहे के म्यूजियम टाइप का हल्का बना लाइक। तो ऐसे नहीं डिबरी पहले एखनो भी याद करी ना दिकोन बाँसुरी ये चाहिँ काजिन का आएको तो मैं कह नहीं सकूँ। ये चाहिँ माधव पहले का डिब्री है गाइस, पहले का डिब्री ऐसे मात्र है एखन याद है भी मुझको भी एखन तो ऐसे माने तो हेराई भी के लगी भी हेराए जाए। तो ऐसे माने है पहले का देखे मिस कॉर्पोरेशन मन के भी ढाकी माने ऐसे नहीं होला हो सिलोटा पहले कर ही जैसे बुंदे माने टपरी का लिखा लाइक पहले का ऐसे मात्र पीस के फी याद रहे है ना। मजा मजा कर बनाए रहेछ यहाँ ढाकी माने पहले कर जमाना कर। आरी सारी सब प्रकारले हो यो त जबरजस्तै बनायो don't touch भनिरहेको। तो इसमें नहीं है तो पहले करी एखन तो हाल में भी दिसे बंद नहीं हुई है दिसे भी दिखुन भी। तो इसने एक छोटे जबर बना है हल्का खुना उनके। तो और आगे का हुई उनकी भी देखा पे गाइस। एखन ऐसे है कुछ नजारा हिने दवाई बुरो हो कोनो कोई हो गेल तुम्बा भनी रखलुइक। तो ये पुल क्या क्या बनाया है। नजारा मजा मजा कर गाइस। मुराई सुराई खाते तो कुछ नजारे से और एडवेंचर करे गोला मन ले चाहिए क्या कुछ नजारा गाइस बाबा लाइक। और इन्हें इसने है हल्का उगर बाद में मोर छोड़ा मैंने कहा लाइन और मैं तीन से बात करे पगला हुआ था। और आगे बढ़े मोर सपना खड़ा है मोर सपना तो यहाँ किसी ने देखे मन लागला मुझे तो है। र जतिजना यस टोलीमा हुनुहुन्छ फेरि पनि तपाईहरुलाई मञ्चमा जे सेनाइ रहेछ। मिठो लाग्ने सँगैको धुन सिमलको भुवासरी उड्छ मेरो मन किन होला मिठो लाग्ने सँगैको धुन उर्लिएर भन्छ मेरो साराको। 넌 바로 알잖아. 어두워질 때 분홍빛이 टेंट भी रेडी है, अब सुते मात्रै बाँकी है। अब रात खतम, अब गुड नाइट। पार्ट 2 केल मिलो। इसने बंद करो तो। कल मिलो। Bye guys.